और हमने ई बीजेपी सरकार के आज हमने वोट दे खातिर वर्जन करा थी कि हमनी के झुट्टा प्रलोभन दे दे के हमनी के बीजेपी सरकार ठाक ठाक के वोट बैंक हिसाबे हमनी के बनाए रखे। और हमनी के मूल दाबी रहे बीजेपी सरकार संगे कि आगे के इलेक्शन में कि हमनी के वो प्रलोभन दे रहे कि हमनी के एसटी देबो बोलकुन और लैंड पट्टा देबो बोलकुन और कास्ट सर्टिफिकेट हमनी के निजर चिन्हाक्त आदिवासी के नाम से देबो बोलकुन हमनी के चिन्हाक्त दे रहे और बागान हाजरा 551 टका देबो बोल के हमनी के वो हमनी के आगे में बताए के जाए रहे कि सब कुछ हमनी तोहनी वोट देवा, हमनी सब कुछ हमनी तोहनी के इच्छा के पूरी करबे बोल के दे रहे। लेकिन हमनी के वोट बैंक हिसाब इस्तेमाल करके हमनी के झुट्टा प्रलोभन दे दे के हमनी के आज हमनी के कुछ हमनी के जीटा मूल दाबी रहे उके आज से हमनी के पूरा नहीं कर ले। तो वैसे हमनी ये आगुन तो इलेक्शन में जो आवत है वो इलेक्शन में हमनी होदो अखम आदिवासी 17 घंटा और हमनी के जितना भी गाँवे भुए हमनी के आदिवासी बना हैं वो मन हमनी सबको मिल के हमनी बीजेपी सरकार के वोट दे खातिर भोजन करा थी। केवल हमनी बीजेपी सरकार के ही भोजन कर हमनी ब्लैक हमनी जी भी अभी हमनी के दूसरा पार्टी अभी हमनी जे हमनी के ये सब दाबी के हमनी के पूर्ण करी, हमनी के वो पूर्ण करके हमनी के मानती करी तो आकी उके हमनी वोट देवे बोल के हमनी हाजुर रही। देखा गाइस, हमनी के हर एक साल एहटुए हमनी करेला no ST no rest, no ST no food. लेकिन हर बार तो 5 साल से तो बीजेपी जीतते आवत है। तो इस समय के बात अलग, हमनी के पहला एसटी देवी उकर बाद वोट देख लेगी हमनी के न, हमनी पहला वोट देवे उकर बाद एसटी देवी। जोहार सबको एक गाइस, आज के वीडियो में हमने रमन के और एक नया वीडियो में स्वागत करता हूँ। तो आज के टॉपिक होला हमने के जैसे नहीं आदिवासी प्रेसिडेंट प्रदीप नाग के ओर से एक ठो अपडेट आवेला कि हमनी आशा के ओर से एक ठो पॉलिटिकल पार्टी खड़ा करबे और उकर बाद हमनी जमीनी जंग जातिवादी के जंग लड़बे और हमनी जीत हासिल करबे और उकर लगिन हमनी के एक ठो पार्टी बनाए लगी और उकर लगिन हमनी दू ठो वीडियो बनाए चुकी रही। और इस समय हमनी जौन ठोनी की वीडियो लेके आई उठो स्पेशली इस बात के हमनी डायरेक्टली क्लियर करबे कि हमनी no ST no rest, no ST no vote, no ST no land पट्टा और इसमें बहुत जौन ठोनी की प्रतिवाद है इके तो हमनी करते आवा थी और सदियों से चलते आवत है। लेकिन हमनी हर एक बार इठू के लगिन चूक जाएला कि हमनी करे के लगे उल्टा कर देला पुल्टा और इकरे से लेके हमनी के एक ठू अपने आप में कन्फ्यूजन शुरू हो जाएला और हमनी जखे सके वोट दे के ओहेटाई करेला गलती जौन हमनी की बार बार करते आवेला। तो इस वीडियो में हमनी चर्चा करबोई का ई चारों ठू टॉपिक के ऊपर में जौन हमनी की आने वाला समय में जौन हमनी की इलेक्शन में हमनी की जीत होई उकर फाउंडेशन का का रहे लगी हमनी के उठू का हमनी चर्चा करबो। तो हेलो गाइस, मेरा नाम सलमान कुमार रारमान देखा आदिवासी टाइगर। तो चलो आज की वीडियो शुरू करबो। देखा गाइस, हमनी के हर एक साल एहटुए हमनी करेला no ST no rest, no ST no food. लेकिन हर बार तो 5 साल से तो बीजेपी जीतते आवत है, 10 साल हो गया बीजेपी के केहू हटा नहीं पाए रहे। आंदोलन सेम है, हमनी के मांग सेम है, हमनी के सब कुछ सेम है, लेकिन बदली तो कुछ भी हो है नहीं। जौन भी बदली हो है उकर सजाए हमनी के मिलते रहेला। तो इस बार भी हमनी के एहटुए दिखाई मिला था थोड़ा थोड़ा। तो एक ठो स्पेशल अपडेट निकल के आया है कि हमनी के पार्टी खड़ा करे लगी। तो गाइस यहाँ हमनी बताए के लेकिन चाहब कि हमनी के कौन ठो सही रही उठू के हमनी के फोकस करे का है। राउर मन बताबा no ST no vote for BJP. अच्छा ठीक है, मान के चल no ST no vote for BJP. तो इस समय के बात अलग, हमनी के पहला एसटी देवी उकर बाद वोट देख लेगी हमनी के न, हमनी पहला वोट देवे उकर बाद एसटी देवी। हमनी no ST no vote तो कहिला हर एक साल कहिला, लेकिन हमनी वोट दे देला पहले मंत्री आई के काय देला, MLA MP आई के काय देला कि हाँ तोहनी वोट देवा हमनी तोहनी के एसटी देबोई और हमनी दबाई देला। उकर बाद सेम टू सेम एके राजनीति हो जाएला हमनी के साथ। बस हमनी के आँख मुन के देखते रहिला और हमनी के नेता मन चिल्लाते रहेला, बात एके जगह रह जाएला। पहले इस बार हमार जितना भी आदिवासी भाई बहन मन है एकता हुआ। इस बार पहला एसटी के लेवा, पहला लैंड पट्टा के लेवा, पहला अधिकार के लेवा और पहला सब कुछ कागजात लेवा और सबसे पहले कास्ट सर्टिफिकेट में अपन जाइत के नाम लिखाए होए के लिए पहले मांग करा, ओकर बाद हमनी वोट देबोई। यस गाइस, अगर हमनी पहले वोट दे देबोई तो इकर मतलब हमनी के और 5 साल झूलना में झुलाने वाला है गाइस। तो से हमनी अभी ही शुरुआती में हमनी सावधान होई के हमनी सबसे पहले ले लेबोई, ओकर बाद हमनी वोट तो दे के है। हमनी वोट देबोई। बिना वोट दे के तो हमनी रहोया नहीं लगी। हमनी आदिवासी दलाल नहीं लगी, हमनी आदिवासी दलाल नहीं लगी। दलाल लगे राजनेता मन। तो सह लगिन हमनी सबसे पहले इस बार जंग में मांग के पूरा करबोई न। रारमन का होता, रारमन के का कहना है, जरूर से कमेंट्स करके बताबा। काली के बहुत जन के कहना है कि हमनी के पहले वोट देगा है, उसके बाद हमनी के सब कुछ अधिकार दे के लगी। लेकिन मोय कहा तो सबसे पहले हमनी के एसटी देवा, सबसे पहले लैंड पट्टा देवा, सबसे पहले हमनी के कास्ट सर्टिफिकेट देवा अच्छा आदिवासी के नाम से, ओकर बाद हमनी वोट देबोई। सेड़ा वाल में प्रोत्साहित करबोई। No ST, no vote, पारबे ना নাই? नो लैंड पाटा, नो भोट के कागज लागे, पारबे ना নাই? No caste certificate, no vote कागज लागे, पारबे কি এখন? হা কাস্ট आदिवासी के देख पार লাগে লাগে না নাই? পারবে কি নাই? जोरदार ताली। नौका का होता जन भी कहे कहे इस समय कमेंट्स करके कहे परबा और वीडियो के हर एक कोई 10 जन के शेयर कर ले, ऑटोमेटिकली वायरल हो जाए। हर एक कोई के एहठो ही कहे कहे कि हमनी के एसटी लगी, एसटी लगी, लेकिन हमनी नेतावन के आगे वोट दे देला। तो इस बार ऐसा नहीं के करे। इस बार करे का है सबसे पहले एसटी, उसके बाद हमनी वोट तो देना ही है, हमनी वोट देवे ही करबई। तो रमन के का कहना है? तो सह लगिन इस वीडियो के अभी लाइक करा और प्रदीप नाग सर के जिताइक में पूरा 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 आसाम के आदिवासी आगे बढ़ के निकल के आवा और इस बार उके जिताइक में पूरा बढ़ चढ़ के हिस्सा लेवा और जितावा। चाहे जो भी हो, हमनी के इस जगह से तो एसटी मिल के पार होना है, वरना हमनी के नेता मन ऐसे नहीं रह जाई, हमनी के लीडर मन भी, आदिवासी लीडर मन भी ऐसे नहीं रह जाई, हमनी के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू भी बैठ के रह जाए, लेकिन हमनी के कुछ नहीं मिलने वाला है। कल कि हमनी कमजोर तो सब कमजोर। पहले हमनी शक्तिशाली, हमनी के ताकतवर हो बहुत जरूरत है। अगर हमनी ही शक्तिहीन हो जब तो हमनी के कोनो केहू भी दिन नहीं लगी। तो पहले हमनी के शक्ति आगे बढ़ाई के हमनी के जीत के हासिल करे का है और हमनी के जुबान और हमनी के कदम पीछे नहीं हटेगा है, तब जाएगा हमनी के जरूर से सक्सेसफुली मिल जाएगी। जय जोहार, जय आदिवासी।